कलाभ्यां चूडालं कृत शशिकलाभ्यां निजतपः फलाभ्यां भक्तेषु प्रकटितहालाभ्यां भवतु मे शिवाभ्यामस्तोक त्रिभुवन शिवाभ्यां हृदि पुनरभवाभ्यामानन्दस्फुरदनुभवाभ्यां नतिरियम् किल्बिषरजो गळन्ति धीकुल्या सरणिषु पतन्ति विजयतां दिशन्ति संसार भ्रमणपरितापोपशमनं वसन्ति मच्चेतो हृदभुवि शिवानन्दलहरी त्रयीवेद्यं हृद्यं त्रिपुरहरमाद्यं त्रिनयनं जटाभारोदारं चलदुरगहारं मृगधरं महादेवं देवं मयि सदय भावं पशुपतिं चिदालम्बं साम्बं शिवमतिविडम्बं हृदि भजे सहस्रं वर्तन्ते जगति विबुधः क्षुद्रफलदा न मन्ये स्वप्ने वा तदनुसरणं तत्कृतफलम् हरिब्रह्मादीनामपि निकटभाजामसुलभम् चिरं याचे शम्भो शिव तव पदाम्भोज भजनम् स्मृतौ शास्त्रे वैद्ये शकुनकविता गानफणितौ पुराणे मन्त्रे वा स्तुतिनटनहास्येष्वचतुरः कथं राज्ञां प्रीतिर्भवति मयि कोऽहं पशुपते पशुं मां सर्वज्ञा प्रतितः कृपया पालय विभो घटो वा मृत्पिण्डोदप्यणुरपि च धूमो एग्निरचलः पटो वा तन्तुर्वा परिहरति किं घोरशमनम् वृथा कण्ठक्षोभं वहसि तरसा तर्कवचसा पदाम्भोजं शम्भोर्भजा परमसौख्यं व्रजसुधी मनस्ते पादाब्जे निवसतु वचस्तोत्रफणितौ करौ चाभ्यर्जायां श्रुतिरपि कथा कर्णनविधौ तव ध्याने बुद्धिर्नयनयुगलं मूर्तिविभवे परग्रन्थान्कैर्वा परमशिवजाने परमतः यथा बुद्धिः शुक्तौ रजतमिति काचाश्मनिमणि रज्जलेपैष्टे क्षीरं भवति मृगतृष्णासु सलिलम् तथा देवभ्रान्त्या भजति भवदन्यं जडजनो महादेवेशं त्वां मनसि च न मत्वा पशुपते गभीरे कासारे विशति विजने घोरविपिने विशाले शैले च भ्रमति कुसुमार्थं जडमतिः समर्प्यैकं चेतः सरसिजमुमानाथ भवति सुखेनावस्थातुं जनैः न जानाति किमहो नरत्वं देवत्वं नगवनमृगत्वं अशकता पशुत्वं कीटत्वं भवतु विहगत्वादिजननम् सदा त्वत्पादाब्जस्मरण परमानन्दलहरी विहारासक्तं चेत् हृदयमिह किं तिं तदतिशा वटुर्वा देही मायतिरपि च दीवा कविधनो वरीयं भट्मन्मन्निविखवदधीनं दशगवी कदीयस्कर्षङ्गो भवसि को घाणञ्चारसि गुहायान्तः बह्यदे परिवाहनक्तिजिकन चिरीवालं वन्नावसकुवसति गिर्वलहल सदा यश्चीनातः तरनवति छन्दोतरपरी गमन्तं वामन्तं परमतदयोक्तं कुप्पचकम् गडं
ವಶದಲ್ಲಿ ಅಲೋಸುದನು ಹಿರುರವನ ಖಡುಕಣಮದಂ ಖಡ್ವಶರಣೆ ಪಾಮುಖ್ಯೋ ದೇಹಂ ತೇಷಾಮತೀಕೆ ಮಹವಂ ಕಿತ್ಪುವರಲು ಕೈವಾ ಶೇಕಯ ಶಿವರವ ಕರೋಗ್ರಶ್ಚ ಸಕಲ ತ್ರಯಪ್ಪೋ ಪತ್ತನ್ವಂ ಮಗವನ ನಿಯಮಂಕಂ ಖಸಳದಿ असारे संसारे निज भजन दूरे जडधिया भ्रमन्तं मामन्धं परमकृपया पातुमुचितं मदन्यः को दीनस्तव कृपणरक्षाति निपुणा स्त्वदन्यः को वा मे त्रिजगति शरण्य पशुपते प्रभुस्त्वन्दीनानां खलु परमबन्धु पशुपते प्रमुख्यो ह्यहं तेषामपि किमुत बन्धुत्वमनयो त्वयैव क्षन्तव्यः शिवमदपराधाश्च सकला प्रयत्नात् कर्तव्यं मदवनमियं बन्धुसरणिः उपेक्षानो चेत् किं न हरसि भवध्यानविमुखां दुराशा भूयिष्ठां विधिलिपिमशक्तो यदि भवान् शिरस्तद्वै धात्रं न खलु सुहृतं पशुपते कथं वा निरयत्नं करनखमुखेनैव लुलितम् विरिञ्चिर्दीर्घायुर्भवतु भवता तत्परशिरा चतुष्कं संरक्ष्यं स खलु भुवि दैन्यं लिखितवान् विचारको वा मां विशदकृपया पाति शिवते कटाक्षव्यापारः स्वयमपि च दीनावनपरः फलात् वा पुण्यानां मयि करुणया वा त्वयि विभो प्रसन्नेनेऽपि स्वामिन् भवदमलपादाब्जयुगलम् कथं पश्येयं मां स्थगयति नमः सम्भ्रमजुषा
शिवकृतार्था खलु वयम्। सदा मोहाटव्यां चरति युवतीनां कुचगिरौ, नटत्याशाखा स्वटति झटिति स्वैरमभित। कपालिन् भिक्षो मे हृदय कपिमत्यन्तचपलम्, दृढं भक्त्या बद्ध्वा शिव भवधीनं कुरु विभो। धृतिस्तम्भाधारां दृढगुणनिबद्धां सगमनां, विचित्रां पद्माभ्यां प्रतिदिवससन्मार्गघटितां, स्मरारे मच्चेतस्फुटपटकुटीं प्राप्य विशदां। जय स्वामिन् शक्त्या सह शिवगणैः सेवित विभो। प्रलोभाद्यैरर्थाहरणपरतन्त्रोधनिगृहे, प्रवेशोद्युक्तः सम्भ्रमति बहुधा तस्करपते। इमं चेतश्चोरं कढविहसहेशं करविभो, कवायेरं कृत्वा मह्यनपराढं कुरु कृपाम्। विचित्रं विश्वक्तुं दिशशिखरतस्योफलरति, पुनश्च पां गष्टुं दिलिधुविवहन्तक्षिमगता। न द्रष्कातपीडं कथं हसवीशिङ्करगतो। कदा वा कैलासे कनकमलिसोदे रसन् शङ्खोरभ्ये स्फुटखततमर्थाञ्जल्पुता। विधोऽसामस्सामिनः तरमशिवपाशेदिनिदधा, मिथातुडापोपामुषडमिव विलिष्यामि सखताम्। स्थितं नीलपैदुं थिनयनमुमशिष्टवपुषं, तदा पश्येयं स्तवैर्ब्रह्मादीनां जय जय वचोभिर्नियमिनां, गणनां केळीभिर्मदकलमहोक्षस्य ककुदे। स्थितं नीलग्रीवं त्रिनयनमुमाश्लिष्टवपुषं, कदा त्वां पश्येयं करधृतमृगं खण्डपरशुम्। कदा वा त्वां दृष्ट्वा गिरिश तव भव्याङ्घ्रियुगलं, गृहीत्वा हस्ताभ्यां शिरसि नयने वक्षसि वहन्, समाश्लिष्य घाणस्फुटजलजगन्धान् परिमला, नलाभ्यां ब्रह्माद्यैर्मुदमनुभविष्यामि हृदये। करस्थे हेमाद्रौ गिरिश
शनिकटस्थे धनपतौ गृहस्थे स्वर्भुजामरसुरभिचिन्तामणिगणे शिरस्थे शीतांशौ चरणयुगलस्थे फलशुभे कमर्थं दास्येनाहं भवतु भवदर्थं मम ननः सारोप्यं तव पूजने शिवमहादेवेति संकीर्तने सामीप्यं शिवभक्तिधुर्यजनता साङ्गत्य सम्भाषणे सालोक्यं च चराचरात्मकतनुध्यने भवानीपते सायुज्यं मम सिद्धमत्र भवति स्वामिन् कृतार्थोऽहंस्म्यहम् त्वत्पादाम्बुजमर्जयामि परमं त्वां चिन्तयाम्यन्वहं त्वामीशं शरणं व्रजामि वचसा त्वमेव याचे विभो वीक्षां मे दिश चाक्षुषीं सकरुणां दिव्यैश्चिरं प्रार्थितां शम्भो लोकगुरो मदीयमनसः सौख्योपदेशं कुरु वस्त्रोद्धूतविधौ सहस्रकरता पुष्पार्चने विष्णुता गन्धे गन्धवहात्मतारेन्न पचने बर्हिर्मुखाध्यक्षता पात्रे काञ्चनगर्भतास्ति मयि चेद्बालेन्दुचूडामणे शुश्रूषां करवाणि ते पशुपते स्वामिं स्त्रिलोकी गुरो नालं वा परमोपकारकमिदं त्वेकं पशूनां पते पश्यन् कुक्षिगतांश्चराचरगणान् बाह्यस्थितान् रक्षितुं सर्वामर्त्यपलायनौषधमतिज्वालाकरं भीकरं निक्षिप्तं गरलं गलेन गिलितं नोद्गीर्णमेव त्वया ज्वालोग्रः सकलामरातिभयदक्ष्वेलः कथं वा त्वया दृष्टः किं च करे त्रुतः करतले किं पक्वजम्बूफलं जिह्वायां निहितश्च सिद्धघुटिका वा कण्ठदेशे वृतः किं ते नीलमणिर्विभूषणमयं शम्भो महात्मन् वद नालं वा सकृदेव देव भवतः सेवानतिर्वानुतिः पूजा वा स्मरणं कथा श्रवणमप्यालोकनं मादृशा स्वामिन्नस्थिरदेवतानुसरणायासेन किं लभ्यता हावो मोहतरतः हृदोहादिजे किं तर्ह्यनीयं पदा इन्द्रो वस्तव संहसो दिशु पितैकस्सास्कि शङ्खो भनो जीरं जीतशवात्मरस्कि कनियुं चौलयः पठुल्लो हित्रश्यदेव गडं तस्तमो वरं नश्यपपूचं वरो पश्यन्मे करणेकयेव गेहरत्यायं सान्द्रुवो नो गच्छेमधरन्धरस्य सकलश्रेयः प्रदो त्रोडिनो पृष्टा तुष्टरतोपदेशं तिरोगो ह्याकरयापिवो सर्वर्ण्यस्वदयाकरस्य कुबधः किन्देतयं वया शंहो को परमापरं नेति हे चुके स्तरौ नन्दहो हत्तु हत्तिमुरावृते मुरुनगातुर्मेतु सं
कुम्भे साम्बतवाङ्घ्रिपल्लवयुगं संस्थाप्य संवित्फलम् सत्वं मन्त्रमुदीरयन् निजशरीरागारशुद्धिं वहन् पुण्याहं प्रकटीकरोमि रुचिरं कल्याणमापादयन् आम्नायां बुद्धिमादरेण सुमनः सङ्घा समुद्यन्मनो मम ध्यानं दृढभक्तिरच्युसहितं कृत्वा मथित्वा ततः सोमं कल्पतरुं सुपर्वसुरभिं चिन्तामणिं धीमताम् नित्यानन्दसुधां निरन्तररमा सौभाग्यमातन्वते प्राक्पुण्याचलमार्गदर्शितसुधामूर्तिः प्रसन्न शिव सोमः सद्गणसेवितो मृगधर पूर्णस्तमो मोचक चेतः पुष्करलक्षितो भवति चेदानन्दपाथो निधिः प्रागल्भ्येन विजृम्भते सुमनसां वृत्तिस्तदा जायते धर्मो मे चतुरङ्घ्रिकः सुचरितः पापं विनाशं गतं कामक्रोधमदादयो विगलितः कालः सुखाविष्कृतः ज्ञानानन्दमहौषधि सुफलिता कैवल्यनाथे सदा मान्ये मानसपुण्डरीकनगरे राजावतंसे स्थिते धीयन्त्रेण वचो घटेन कविताकुल्योपकुल्याक्रमै रानीतैश्च सदा शिवस्य चरिताम्भोराशि दिव्यामृतै हृत्केदारयुताश्च भक्तिकलमाः साफल्यमातन्वते दुर्भिक्षान् मम सेवकस्य भगवन् विश्वेशभीतिः कुतः पापोत्पातविमोचनाय रुचिरैश्वर्याय मृत्युञ्जय स्तोत्रध्याननति प्रदक्षिणसपर्व्यालोकनाकर्णने जिह्वाचित्तशिरों गृहस्थनयनश्रोत्रैरहं प्रार्थितो मामाज्ञापय तन्निरूपय मुहुर्मामेव मामेयवचः गाम्भीर्यं परिखापदं घनधृतिः प्राकार उद्यद्गुणा स्तोमश्चाप्तबलं घनेन्द्रियचयो द्वाराणि देहे स्थितः विद्यावस्तु समृद्धिरित्यखिलसामग्री समेते सदा दुर्गातिप्रियदेव मामकमनो दुर्गे निवासं कुरु मा गच्छत्वमितस्ततो गिरिशभो मय्येव
च सम्प्राप्स्यसि करलग्नमृगः करीन्द्रभङ्गो घनशार्दूलविखण्डनो हस्तजन्तुकः गिरिशो विशदाकृतिश्च चेता कुहरे पञ्चमुखो ह्यस्ति कुतादेह छन्दशाखिशिखान्वितैरशुखिशिखामि वैरसंसेरिते शर्षते सोऽप्यापादे निधे दे निशोधासारैत्फुलीयते चेतः रक्षुषिधामनेत्युजवृथाञ्चारमन्येन निच्छङ्क्षन्तुरपादपद्मयोपनेमिरनिहालं तु क्वान्धिर्मेरुकराजिकान्धिरे भुवै नखराजितान्तरे भावै हृद्यत्सुधा वै भावै पुराजोधेः पिचपद्मरागललिते हिंसङ्गजैराशिते दिग्जृम्भत्तिवाधो वनैश्चराहसि हंसः पद्मवनं समिच्छति यथा नीलाम्बुदं चातकः कोकः कोकनदप्रियं प्रतिदिनं छन्दं चकोरस्तथा चेतो वाञ्छति मामकं पशुपते चिन्मार्गमृग्यं विभो गौरीनाथ भवत्पदाब्जयुगलं कैवल्यसौख्यप्रदम् रोधस्तोयहृतः श्रमेण पथिकश्छायां तरोर्वृष्टितो भीतः स्वस्थगृहं गृहस्थमतिथिर्दीनः प्रभुं धार्मिकम् दीपं सन्तमसाकुलश्च शिखिनम् शीतावृतस्त्वं तथा चेतः सर्वभयापहं व्रजसुखं शम्भो पदाम्भोरुहम् नित्यं स्वोदरपोषणाय सकलानुद्दिश्य वित्ताशय व्यर्थं पर्यटनं करोमि भवत सेवा न जाने विभो। मज्जन्मान्तरपुण्यपाकबलतस्त्वं सर्वान्तरः समे तिष्ठस्येव हि तेन वा पशुपते ते
रक्षणीयो ह्यहम् एको वारिजबान्धवक्षितिनभो व्याप्तं तमो मण्डलम् भित्त्वालोचनगोचरो येऽपि भवति त्वं कोटिसूर्यप्रभः वेद्यः किं न भवस्यः घनतरम् कीदृग्भवेन्मत्तमा तत्सर्वं व्यपनीय मे पशुपते साक्षात् प्रसन्नो भव चकोरस्तथा चेतो वाञ्छति मामकं पशुपते चिन्मार्गमृग्यं विभो गौरीनाथ भवत्पदाब्जयुगलं कैवल्यसौख्यप्रदम् रोधस्थो यहृतश्रमेण पथिकश्छायां तरोर्वृष्टितो स्वस्थगृहं गृहस्थमतिथिर्तेन प्रभुं धार्मिकम् दीपं सन्तमसाकुलश्च शिखिनं शीतावृतस्त्वं तथा चेतः सर्वभयापहं व्रजसुखं शम्भोः पदम्भूरम् बीजसन्ततिरयस्कान्तोपलं सूचिका साध्वीनैज विभुं लताक्षितिरुहं सिन्धु सरित्वल्लभम् प्राप्नोति ह यथा तथा पशुपते पादारविन्दद्वयम् चेतो वृत्तिरुपेत्य तिष्ठति सदा सा भक्तिरित्युच्यते आनन्दाश्रुभिरातनोति पुलकं नैर्मल्यतश्चादनम् वाचा शङ्खमुखे स्थितैश्च जठरापूर्तिं चरित्रामृतैः रुद्राक्षैरुहसितेन देववपुषो रक्षं भवद्भावना पर्यङ्के विनिवेश्य भक्तिजननी भक्तार्भकं रक्षति मार्गावर्तितपादुका पशुपतेरङ्गस्य कूर्चायते गण्डूशाम्बुनिषेचनं पुररिपोर्दिव्याभिषेकायते किञ्चित् भक्षितमांसशेषकबलं नव्योपहारायते भक्तिः किं न करोत्यहो वनचिरो भक्तावतंसायते वक्षस्ताडनमन्तकस्य कठिनापस्मारसम्मर्दनम् भूभृत्पर्यटनं नमत्सुरशिरकोटिरसङ्घर्षणम् कर्मेदं मृदुलस्य तावकपदद्वन्द्वस्य किं वोचितं मच्चेतो मणिपादुकाविहरणं शम्भो सदाङ्गीकुरु वक्षस्ताडनशङ्कया विचलितो वैवस्वतो निर्जरा भूतिरोचुलरर्त्मडीपकलिकानि राजनाकोळ्लते पुष्टामुक्तिवकोस्तनोकिरीतस्यै शङ्घवारीपते यच्चेतस्य
सवभाय पाह्यव्रजनं वस्सीह खिन्दोरभम् धेनायखं स्वजसि कृतं च मच्यां खेदलोकस्ते कला मत्कर्माचरितं नयो सल्हाथल्लेच्छेन्दोरुकीरतम् शम्भो स्वस्य कुतूहलस्य तरणं मज्जिष्टितं निश्चितम् अस्मामारतरशरं पशुपते पुलकां हि कछारतो गघूमि सरकलफलकां शसेदि महानं परमि सुदास्य गघावनो प्रपद्ये अमितमुदव्रता उहुं तुहुं ते मनखवच्चदगोष्ठमाभसन्ति सकलोषुपति सतं ह्यपाखं नमोदरिकोलय भक्तिथि अनुवेका जनता पशुचादनमितिका कुटिलजलच्छञ्झनास्ति मयिनीता तस्तगिराजगोळियुभाटवहास्य नास्ति खीतोर्थिम् यदहसि रहसि सदरिजवच्छा वनिवसितुं Om Namah Shivaya repetition fading to conk resonance and kaila samyasa. Mood surrender bhakti inner awakening next that Shiva consciousness surrender bhakti inner awakening next that Shiva consciousness Arahasi rahasi swatantra buddhya Marivasitum sulabhah prasannamurtihi अगणित फलदायकः प्रभुर्मे जगदधिको हृदि राजशेखरो इंस्ति भक्ति गुण कुंचित भवचाप युक्तैः शिवस्मरण बाण गणैरमोघैः निर्त्यत्य किल्बिषरिपून् विजयी सुधीन्द्रः सानन्दमावहति सुस्थिर राजलक्ष्मी ध्यानां जनेन समवेक्ष्य तमः प्रदेशं भित्त्वा महाबलिभिरीश्वरनाममन्त्रैः दिव्याश्रितं भुजगभूषणमुद्वहन्ति ये पादपद्ममिह ते शिव ते कृतार्था भूदारतामुदवहत्यदपेक्षय श्री भूदार एव किमतः सुमते लभस्व केदारमाकलितमुक्तिमहौषधीनां पादारविन्दभजनं परमेश्वरस्य आशापाशक्लेशदुर्वासनादि भेदोद्युक्तैर्दिव्यगन्धैरमन्दैः आशाशाटीकस्य पादारविन्दं चेतः पेटिं वासितं मे तनोतु कल्याणिनं सरसचित्रगतिं सवेगं सर्वेङ्गितज्ञमनघं ध्रुवलक्षणात्यम् चेतस्तुरङ्गमधिरुह्य चरस्मरारे नेतः समस्तजगतां वृषभाधिरूढा भक्तिर्महेशपदपुष्करमावसन्ति कादम्बिनीव कुरुते परितोषवर्षम् सम्पूरितो भवति यस्य मनस्तटाका
भवितुमीश्वरपादपद्मा सक्ता वधूर्विरहिणीव सदा स्मरन्ति सद्भावना स्मरणदर्शन कीर्तनादि सम्मोहितेव शिवमन्त्रजपेन विन्ति सदुपचारविधिष्वनुबोधिता सविनयां सुहृदं समुपाश्रिता मम समुद्धर बुद्धिमिमां प्रभो वरगुणेन नवोढवधूमिव नित्यं योगिमनः सरोजदलसञ्चारक्षमस्त्वत्क्रमः शम्भो तेन कथं कठोरयमरार्वक्षः कवाटक्षतिः अत्यन्तं मृदुलं त्वदङ्घ्रियुगलं हा मे मनश्चिन्तयते ते लोचनगोचरं कुरु विभो हस्तेन संवाहये एषत्तेषजनिं मनोहेस्य कठिनं तस्मिन्नटानीतिमद्रक्षायै गिरिसिंहि कोमलपदन्यासः पुराभ्यासितः नो चेत् दिव्यगृहान्तरेषु सुमनस्तल्पेषु वेद्यादिषु प्रायः सत्सशनवतनेषु मप्यनु शम्भोति मर्कन्तनम् नित्यं योगिमनः सरोजदलसञ्चारक्षमस्त्वत्क्रमः शम्भो तेन कथं कठोरयमराड्वक्षकवाटक्षतिः अत्यन्तं मृदुलं त्वदङ्घ्रियुगलं मे मनश्चिन्तयत्येतल्लोचनगोचरं कुरु विभो हस्तेन संवाहये एषत्तेषजनिं मनोयस्य कठिनं तस्मिन्नटानीतिमा द्रक्षायै गिरिसिंहि कोमलपदन्यासः पुराभ्यासितः नो चेत् दिव्यगृहान्तरेषु सुमनस्तल्पेषु वेद्यादिषु प्रायः सत्सुशिलातलेषु नटनं शम्भो किमर्थं तव कञ्चित्कालमुमामहे स भवतः पादारविन्दार्चनै कञ्चिद्ध्यानसमाधिभिश्च नतिभिः कञ्चित् कथाकर्णनै कञ्चिदवेक्षणैश्च नुतिभिः कञ्चिद्दशामीदृशी यहि प्राप्नोति मुदा त्वदर्पितमना जीवन समुक्तः खलु बाणत्वं वृषभत्वमर्धवपुषा भार्या त्वमार्यापते क्रोणित्वं सखितामृदङ्गवहता चेत्यादिरूपं दधौ त्वत्पादे नयनार्पणं च कृतवांस्त्वद्देहभागो हरिः पूज्यात् पूज्यतरः स एव हि न चेत् को वा तदन्योरिधिकः जननं
स्मृतियुतानां सेवया देवतानां न भवति सुखलेश संशयो नास्ति तत्र अजनिममृतरूपं साम्बमीशं भजन्ते यैह परमसौख्यं ते हि धन्या लभन्ते। शिव तव परिचर्या सन्निधानाय गौर्या भव मम गुणधुर्यां बुद्धिकन्यां प्रदास्ये। सकलभुवनबन्धो सच्चिदानन्द सिन्धो सदय हृदय गेहे सर्वदा संवसत्वम्। जलधिमथनदक्षो नैव पातालभेदी न च वनमृगयायां नैव लुब्धप्रवीण। अशनकुसुमभूषावस्त्रमुख्यां सपर्व्यां कथय कथमहं ते कल्पयानीन्दुमौले। पूजाद्रव्यसमृद्धयो विरचिता पूजां कथं कुर्महे। पक्षित्वं न च वा कीटित्वमपि न प्राप्तं मया दुर्लभम्। जाने मस्तकमङ्घ्रिपल्लवमुमा जाने न तेऽहं विभो। न ज्ञातं हि पितामहेण हरिणा तत्त्वेन तद्रूपिणा। अशनं गरलं फणिकलापो वसनं चर्मा च वाहनं महोक्ष। मम दास्यसि किं किमस्ति शम्भो तव पादाम्बुजभक्तिमेव देहि। यदा कृताम्भोनिधिसेतुबन्धनः करस्थलाथ कृतपर्वताधिप। भवानी ते लङ्घितपद्मसन्धन सदाशिवर्चास्तव भावनक्षम। नतिभिर्नुतिभिस्त्वमीश पूजा विधिभिर्ध्यानसमाधिभिर्न तुष्ट। धनुषा मुसलेन चाश्मभिर्वा वदते प्रीतिकरं तथा करोमि। वद चाकरितं वदामि सम्भोरहितभ्युगरिकासुके हे प्रसक्तः। मदजातिदिनीश्वरस्य सेरे शिरसा चल्गसनाशितम् नमामि। करस्थलाध कृतपर्वताधिपः। भवानि ते लङ्घितपद्मसम्भव। स्तदा शिवार्चास्तव भावनक्षमः। नतिभिर्नुतिभिस्त्वमीश पूजा विधिभिर्ध्यानसमाधिभिर्न तुष्टः। धनुषा मुसलेन चाश्मभिर्वा वदते प्रीतिकरं तथा करोमि। वचसाचरितं वदामि शम्भो रहमुद्योगविधासु तेऽहं प्रसक्तः। मनसा कृतिमीश्वरस्य सेवे शिरसा चैव सदा शिवं नमामि। आद्या विद्या हृद्गता निर्गतासि। द्विद्या हृद्
त्वत्प्रसादात्ति सेवे नित्यं श्रीकरं त्वत्पदाब्जम् भावे मुक्तिर्भाजनं राजमौले सत्कटाक्षैः सोमकलाधरमौलौ कोमलघनकन्धरे महामहसि स्वामिनि गिरिजानाथे मामकः हृदयं निरन्तरं रमता सारसनाते नयने तावेव करौ स एव कृतकृत्य यो भर्गं वदति क्षेते सदार्चत स्मरति अतिमृदुलौ मम चरणा वति कठिनं ते मनो भवानीशा इति विचिकित्सां सन्त्यज शिव कथमासीद् गिरौ तथा वेश धैर्यं कुशेन निभृतं रभसादाकृष्य भक्तिशृङ्खलया पुरहर चरणालाने हृदयमदेभं बधान चित्यन्त्रैः प्रचरत्यभितः प्रगल्भवृत्त्या मदवानेश मनः करीगरीया रिगृह्य नयेन भक्तिरज्ज्वा परमस्थाणुपदं दृढं नयामुम् उद्यद्भूषा विशेषामुपगतविनया द्योतमानार्थरेखा कल्याणीं देवगौरी प्रिय मम कविता कन्यकां त्वं गृहाण इदं ते युक्तं वा परमशिवकारुण्यजलधे गतौ तिर्यग्रूपं तव पदशिरोदर्शनधिया हरिब्रह्माणौ तौ दिवि भुवि चरन्तौ श्रमयुतौ कथं शम्भो स्वामिन् कथय मम वेद्यो हीसि पुरतः स्तोत्रेणालमहं प्रवच्मि न मृषा देवा विरिञ्चादयः स्तुत्यानां गणना प्रसङ्गसमये त्वामग्रगण्यं विदुः माहात्याग्रविचारणप्रकरणे ढानातु शस्तोमवा
श्रीनात्तरमहं सकरिवे जदवचलिस्य श्वेतो इन्दर्गवत्तो चतुर्विशिष्यस्य श्रीमच्चन्तरपुदमतः कृत शिवारङ्गलहरि